मैं एक झन टूरी पटाए हंव, बड़ मोटकी एकदम। तो मैं ओला पहली बार मिले गेंव, मैं हा पलटीना गाड़ी ला लेके गेंव मिले। मोला पूरा भरोसा रहिस हे कि गाड़ी वजन ला सह जाही। लेकिन जैसे वो गाड़ी में बैठिस ना, आगू अलग हे, मैं केहेंव, "उतर, उतर, उतर, उतर बहिनी, उतर रे, गाड़ी अलग, उतर।" मन में मैं सोचेंव, मोला पलटीना के बदला ना ट्रैक्टर ला लेके आना रहिस एकर बर। फिर तहाँ रस्ता में चलत चलत जात रहेन, एक झन नान बुड़ी टूरा दिख गे, का कथे, "ए भैया, तुमन के जोड़ी मस्त दोनों के, मोटू अउ पतलू कस।" मैं केहेंव, "मारतेच मारे साला, भाग पर आबे।" ओकर बाद फिर एक ठन मंदिर में पहुँचेन। ओमेर पहुँचे के बाद वो मोर मोटकी सेटिंग का कहत हे, "बाबू, मोला तैं अपन गोदी में अइसे पहा अउ मोला मंदिर में चढ़ा।" मोर शरीर ला देखत हे। मैं तुरंत एलआईसी वाला ला फोन करेंव, "भैया एलआईसी वाला, सुन ना, मोर नाम म एलआईसी चालू कर दे। अगर मैं वजन उठात उठात मर जहां, त पैसा ला मोर घर के मन ला दे देबे।"